राम राम साथीड़ो, हाजिर हूँ आपरो साथी चंपाराम। आज री कहानी त्रिया चरित्र माथे। देवताओं ने भी हार माननी पड़ी। एक कवि कह्यो कि हर कोई जोड़े हाथ, कामण आगे अनवी किसा, निव्या तिलोकी नाथ, राधा आगे राजिया। भगवान ने भी नमन करनी पड़ी। तो एड़ी एक कहानी है बेलियों। एक धनाढ्य सेठ रो बच्चो वे, वो एक ही शर्त राखे कि मैं म्हारी जिंदगी में अगर कोई हूँ शादी करूँ तो बुद्धिमान औरत हूँ करूँ। अब वो बुद्धिमान ढूंढतो फिरे, खोजोड़ा थोड़ा ही लादे। आखिर वो एक सेठ परिवार में एक खूबसूरत कन्या देखे और उन्हों वार्ता करे और बिने एक ही सवाल पूछे कि आदमी बुद्धिमान वे कि लुगाई बुद्धिमान वे? तो वा कन्या के सा, बुद्धिमान तो लुगाई वे, आदमी केड़ा बुद्धिमान वे, आदमी तो निरा डोपा वे। तो वो सेठ रो बच्चो कहे, थाने साबित करनो पड़ेला। कि मैं साबित कर देऊँ। तो सेठ है उन बच्ची ने हाँ कर दी और आपरे घर वालों ने कह्यो, भाई इन सेठ जी लड़की हूँ म्हारी शादी करा दो, मने आ पसंद है। तो सेठ है आपरे सगा संबंधियों ने मिलिया, सगाई री रस्म पूरी करी और लाडे कोडे आपरे बच्चे री शादी कर दी। अब सेठ रे तो एक ही धुन सवार, परीक्षा लेनी। तो जिन टाइम मिलाप हुयो, उन टाइम कह्यो कि थे कह्यो कि भाई लुगाइयों बुद्धिमान वे, आपने सिद्ध करनो पड़ी। तो कि मैं सिद्ध कर दूँ, आप कोई परीक्षा लेनी चाहो तो ले लो। तो सेठ कह्यो कि मैं 2 साल दिसावर घूमने जाऊँ, व्यापार करने जाऊँ परदेश, और मैं 2 साल में पाछो आऊँ जेड़े चार बातां होनी चाहिए। म्हारी बंद पड़ी दुकानों चालू हो जानी चाहिए, म्हारा जितना भी उधारी है बा उधारी वसूल करनी है आपने, नगर रे चारों तरफ बगीचा लाग जावना चाहिए और बगीचों में बावड़ियों खुजावनी चाहिए। तीन शर्तों तो ये है, और चौथी शर्त आ है कि म्हारे एक बेटो होना चाहिए। बा समझ गई कि वो कई कहना चाहे। कोई बात नहीं, आपरी चारूं बातों पूरी हो जाई, आप राजी खुशी पधारो। सेठ रो बच्चो दिसावर कमावणे जातो रहे। अठीने सेठोणी मन में विचार करे, ये तीन बातों तो बड़ी अस्केल है, चौथी बात में अग्नि परीक्षा हूँ गुजरनो पड़ी। तो सेठोणी सेठों री तिजोरियों है जकी खोल और धर्मादो करणो हरू करियो। नगर के चारों तरफ तालाब खुदा दिया। तालाब रे मोंयने बरसात में अच्छो पानी आयो, जना बाग बगीचा लगा दिया। बाग रे मों कई फलदार पेड़ भी लगा दिया और फलदार पेड़ों माथे जका फल हुया, बोने बेचन बंद पड़ी दुकानों ही जको बिजनेस ही चालू कर दियो। ये तीन बातों तो वा एक ही झटके में कर गई। अब रही बात चौथी, इन वास्ते आपरे सासू ससुर आज्ञा लीवी कि मैं अबे तीर्थ यात्रा माथे जाऊं और आपरा विश्वास पात्र कई सहेलियों और कई आपरा नौकर चाकर ने हाथे ले लिया और पतो करियो कि हमणे खोमंद राजा किए हेर में मजूरी करे। जान पतो करियो, ठीक है, अठे ए काम कर रिया है। उन नगरी रे मों जाय 5-10 भैंसों खरीदी और दूध बेचण रो धंधो हरू करियो। गुजरी रो भेष बनायो और आप अबे दूध बेचे। पूरी नगरी ने दूध आपरे हिसाब हूँ दे, पण एक अलग तरीके रो दही जमावे। दो भैंसों दूई और एक भैंस ने दूध पावे। दूध पान उनो दूध निकाले, उनो दूध निकाल और ढंग रो दही जमावे और वो दही है जको ले जान सिर्फ सेठ साहब ने खड़ावे। सेठ साहब ने वो माखण वालो दही बड़ो पसंद आयो। सेठ बड़ा राजी हुया। सेठों कह्यो कि गुजरी, थारो दही बहुत चोखो लागे। यूं धीरे धीरे सेठों हेत प्रेम घाल लिया। सेठ साहब ही गुजरी री जवानी माथे फिदा हो गया और मनसोबो जतायो कि थे मोरे अठे ही रुक जाओ। उण कह्यो, मैं लुगाई मिनख हूँ, थोरे अठे कीकर रुक जाऊँ? थे मिनख हो, थोरो किणी टाइम माथो खराब हो सके। के नहीं, एड़ी कोई बात नहीं है। धीरे धीरे गुजरी है जको आपरा डोरा डाल और बिने सेठ साहब ने आपरे बस में कर लिया। जिण टाइम सेठ साहब और गुजरी रो मिलान हुयो, उण टाइम गुजरी कह्यो, नहीं सेठों, यूं नहीं, पहली आप मने कोई न कोई निशानी देवो, ऊं थे तो भूल जाओ। तो सेठ आपरे हाथ रो मूंदड़ो उतार और गुजरी ने दे दियो। अब गुजरी सहर्ष सेठों रे हाथे रही और मिलान हुयो और कई दिनों आपरो धंधो समेट और गुजरी वा शहर छोड़ और घरे आ गई। भैंसों बीचे कठी बेच दी और आपरे घरे आ गई। 2 साल हूँ सेठ साहब घरे आया तो देखियो नगर के मों सुंदर सुंदर बाग बगीचा लागोड़ा, भौंत भौंत री खुशबू आवे, तरह तरह रा फूल, फल, मेवा और नगर के चारों तरफ तळाइयां खुदियोड़ी, तळाइयां रे मों कमोद वे जेड़ो स्वादिष्ट जल भरियोड़ो। और सेठ साहब देखियो तो चौराहे माथे पड़ी बंद दुकानों है, जकी रे मोयने मोटा मोटा दुकानदार, मोटा मोटा कॉम्प्लेक्स हमें जका खुले जेड़ा कॉम्प्लेक्स खोलियोड़ा और धंधो हातवें आसमान माथे। हेठों मन में विचार करियो, तीन काम तो बड़भागण कर लिया, चौथोड़ो करियो कि नहीं करियो। जिण टाइम सेठ साहब आपरे घर में दाखिल हुया तो वा बधावण वास्ते थाल लेन हाजिर हुई और हाथे गोजी रे मोयने 6 महीनों रो बच्चो। सेठों कह्यो, नुगरी, ओ किणो लाई? बिण कह्यो, सेठों, नुगरी केवण री जरूरत नहीं है, ओ आपरे हाथ रो मूंदड़ो है जको ओळख लो, ओ मूंदड़ो अगर थोरो है जना तो बच्चो ही थोरो है, और नहीं जना मैं नुगरी हूँ। सेठों है जको मूंदड़ो देख मूंदड़ो ओळख लियो। सेठों रा कान खून हाथों में आ गया और बिण दोनों कान पकड़न कह्यो कि नहीं, वाकई दुनिया में लुगाइयों बुद्धिमान हुया करे और थे तो आ बात साबित कर दी। और उण बाद में सेठ और सेठानी राजी खुशी रिया। बेलियों, एड़ी बातों हुणनी वे तो ईं चैनल ने ज़्यादा हूँ ज़्यादा शेयर, सब्सक्राइब करो, लाइक करो और आपरे कमेंट रे माध्यम हूँ म्हारी कोई कमी पेशी वे वा ई बताओ। धन्यवाद। जय श्री राम।